उ लोग मन बर जे नहीं जानथे कि आज का सीखही, आज मैं आत्मनियंत्रण के बारे में सिखाहूँ। मोला एकर इस्तेमाल मयारू है, काबर कि आत्मा के सबो फल मया ले उत्पन्न होथे। मैं सोचथौं, मया आत्मा के फल है, अउ ओकर अलावा बाकी के सबो ओकर रूप है, अउ आत्मनियंत्रण ओला अपन जगह ऊपर बनाए रखथे। आप आज देखहू कि वो कैसने काम करथे। आओ, गलती 5:22-23 देखथन। फेर आत्मा के फल ई है, ये मैं ई कहल चाहत हूँ, यदि आप करा पवित्र आत्मा है अउ आप आत्मा के अगुवाई द्वारा जीतथव, तो आप अपन जीवन ला ई सबो कुछु देखहू, सबो कुछु, मया, आनंद, शांति, धीरज, शांत मिजाज, सहनशीलता, दया, भलाई, वफादारी अउ सज्जनता अउ आत्मनियंत्रण, ऐसे काम मन के विरोध में कोनो भी व्यवस्था नो है। ओकर बुनियादी अर्थ है, यदि आप ऐसने जीवन जी सकहू, तो शैतान बर घलोक आप ला अपराधी ठहरल कठिन होही। हमर जीवन म ओकर वृद्धि होथे, जेकर ऊपर हमन ध्यान लगाथन। 15 बरस पहिली मोला समझ आइस कि मैं ह जीवन म बड़ अकन बात ऊपर ध्यान लगाए रहेंव, फेर मैं ह अपन मया चाल ऊपर बिल्कुल ध्यान नइ लगाए रहेंव। संदेश सुने रहेंव, बात करे रहेंव, लोग मन ले कहे रहेंव, मोला ओकर से मया है, फेर ओ अवस्था में पहुंचे, जिहां मैं सचमुच ये तथ्य स्वीकार करे रहेंव कि मैं नहीं समझत रहेंव, मोला ओकर बारे में बड़ ज्ञान है। मया कोनो शब्द नो है, जेला हमन बोलचाल में इस्तेमाल करथन। मया हमर दूसर संग व्यवहार के तरीका है, हमन लोग मन संग सलूक है। सो मैं अपन मया चाल ऊपर ध्यान देल शुरू करेंव, अउ मतलब ओकर फलस्वरूप मोला परमेश्वर के मदद ले मोर पक्ष में अविश्वसनीय वृद्धि मिले है पाछू 15 बरस में। जीवन में जे चीज ऊपर ध्यान नहीं लगाथन, ओमे वृद्धि नहीं होथे। यदि आपके जीवन में ऐसे पक्ष है, जिहां आप ला ज्यादा आत्मनियंत्रण इस्तेमाल करे के जरूरत लगत हे, त ई आपके होए बर बने जगह है। आप ला जरूरत नो है ई इच्छा करे के कि काश ई इहाँ होतिस या काश ऊ इहाँ होतिस, अउ आपके पहिचान के वो सबो झन जेमे आत्मविश्वास नो है, काबर कि आप इहाँ हो, परमेश्वर करा आप बर एक ठन संदेश है अउ मोर बर एक ठन संदेश है। फल के बने निरीक्षक बने ल सीखव। जब मैं दुकान में फल ले बर जावत हूँ, ओला जांचत हूँ, देखे हूँ कि कतेक घांव खाली तेकर सेती कोनो फल बाहिर ले बने दिखथे, एकर ई मतलब नहीं है भीतर ले भी बने है भाई। बड़ मसीही ओला सजा के, अपन आप ला सजा के गिरजा जा सकथे, सबो धार्मिक भाषा बोलथे, अउ गला में क्रूस लटका सकथे, गाड़ी ऊपर बम्पर स्टिकर लगा सकथे, एकर ई मतलब नहीं है वहाँ कोनो फल है। तेकर सेती कोनो इंसान आत्मिक नहीं होथे, काबर कि गिरजा जाथे या ओकर करा बाइबल है ना, महिला गहिना पहनथे, तो ओला ओकर फल के द्वारा जानहू, ओकर फल के द्वारा। हमन ला लोग मन के जीवन में फल डहार बड़ ध्यान देल सीखेल चाही। अपन जीवन में घलोक फल डहार ध्यान देल चाही। कोनो दूसर ला देखे से पहिली हमन ला पहिली अपन डहार देखेल चाही भाई, अपन डहार। इहाँ कोनो है जेला आत्मनियंत्रण म वृद्धि के जरूरत है, बताओ मोला। हव भाई, कतेक घांव हमर कुछ मयारू पक्ष होथे, ओ हमन ओकर बारे म ई कहि के बहाना बनाथन, दरअसल मोर से ई पक्ष में बिल्कुल आत्मनियंत्रण नो है। मैं पहली ते कहल चाहूँ कि एक ठन लबारी गोठ है, आप अपन ऊपर नियंत्रण कर सकथव अउ सचमुच चाहो तो आप में इच्छा होयल चाही, तो आप बर जरूरी है। मैं बात समझाए बर एक ठन बात बताहूँ। कतेक झन ला आइसक्रीम पसंद है? शाबाश, सबो ध्यान देवत हे। आप कहो, मोला आइसक्रीम ला ना कहना मुश्किल है भाई, वो मोर वीकनेस है, मैं कभो नहीं नहीं कह सकथों। अब मैं कहथों, आप नहीं कह सकथो, मैं कह सकथों। मोला वो बड़ मयारू है। मैं साबित करे वाले हूँ कि आप आइसक्रीम ला ना कह सकथो। सोचो, दुनिया के सबले बड़े आइसक्रीम पार्लर में हो, ओकर करा अलग-अलग ढंग के आइसक्रीम है, आपके कल्पना ले घलो कहूँ ज्यादा। सेल्समैन आप ले पूछथे कि आप का चाहो, नाव बताओ तो मैं आप बर बनावत हूँ। आप बतावत हो तो बनाए सबले बड़े मलाईदार आइसक्रीम डिलाइट, जैसे आप कभू देखे नहीं हो। तो ओला एक ठन चम्मच संग आप ला पकड़ाथे, आपके मुंह में पानी आवत हे, आप ले इंतजार नहीं होथे। अब मोर सवाल सुनो, का आप वो आइसक्रीम रख सकथो, ओला खाए बिना दूर जा सकथो? आप कहो नहीं, मैं इसने नहीं कर सकथों। चलो, ये कहानी में कुछ और जोड़थों, जैसे कि एक चम्मच भर के अपन मुंह म डाले वाले हव कि एक ठन आवाज आवत हे, अपन मुड़ी ऊपर कोनो ठंडा धातु, अपन आँखी के किनारा ले आप देखथव, एक ठन चुंदी भरे हाथ ला आपके कनपट्टी ऊपर पिस्तौल ताने होए कहिथे, "यदि ते ह ओ आइसक्रीम ला खाएव, मैं तोर मुड़ी ला उड़ा दूहूँ।" मैं फेर पूछूं, का आप ओ आइसक्रीम ला ना कह सकत हो? हमर बर जरूरी हे सीखना कि हमन परमेश्वर के मदद ले सही कर सकथव। अब आओ, ये समझ लेन। परमेश्वर हमन ला कभो कुछु करे बर नइ कहिथे, हमन ला ओ करे के योग्यता दिए बगैर। परमेश्वर बर ये कहना बेतुका हे, "मैं चाहत हूँ कि ते ये करो, वो करो, फेर तू ये नइ कर सकथो, तेकर सेती मैं यहाँ ऊपर बैठ के तोला संघर्ष करत देखत हूँ।" वो कहिथे, "हमन कर सकथन, वो हमन हवन जे कहिथे कि हमन नइ कर सकथन।" जब तक हमन नइ कर पाथन, मैं सुझाव देवत हूँ, रोज जोर से बड़ घाव इकरार करो, "मोर म आत्मा के फल हे अउ मैं ओला बढ़ाए बर रोज पवित्र आत्मा संग का करथौं। हर दिन मोर आत्मा के फल बढ़थे। मैं मया, आनंद, शांति, धीरज, दया, भलाई, वफादारी, सज्जनता, आत्मनियंत्रण द्वारा जीवत हूँ।" मोर में आत्मनियंत्रण हे। मैं मया द्वारा चलथौं। आनंद, शांति, धीरज, दया, भलाई, वफादारी, सज्जनता अउ आत्मनियंत्रण। मोर खुद ऊपर नियंत्रण हे। ये अतका जरूरी काबर हे कि हमन जोर से इकरार करे ल शुरू करन? काबर कि बाइबल हमन ला सिखाथे कि हमन ला ओ मिल सकथे जेकर परमेश्वर वादा करत हे। फेर मोर विचार ले हमन ला ओ बोलना घलोक सीखे ल पड़ही जे परमेश्वर बोलथे। जीवन अउ मौत के शक्ति जीभ म हे, अउ हमन ओकर जइसे उपयोग करथन, वइसने फल पाथन। सो यदि आप कहत रहू, "मोर म बिल्कुल धैर्य नो हे, मैं बड़ बेचैन हूँ," या आप कहिथो, "मोला बिल्कुल आत्मनियंत्रण नो हे, मैं बड़ विवश हूँ, यदि मैं देखूँ, यदि मैं एक ठन बिस्कुट खाऊँ, तो एक दर्जन खाए बगैर नहीं रह पाते हूँ।" मतलब, ये कतका मूर्खता के बात हे। आपके भीतर ब्रह्मांड के शक्ति बसे हुए हे, अउ आप कहथो, "अब बिस्कुट ला मना नहीं कर सकथो," मतलब, आप वो कर सकथो भाई। आप वो कर सकथो, जे आप सचमुच, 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 सचमुच करे ल चाहत हो। एक उदाहरण देवत हों। कतेक अपन घर के एकांत में अइसने व्यवहार करत हे, जइसने आप निसंदेह कोनो दूसर करा नइ करहू? चलो भी मोला बताओ, चलो बताओ मोला। सच सच बताओ मोला भाई। हाँ, मान लो अपन घर में कोनो बात ऊपर आप आग बबूला होवत हो, मतलब आप सबो ले गुस्सा होत हो, बच्चा के ऊपर, पति के ऊपर, ड्राइवर के ऊपर। आप होश म नइ होत हो, आप जोर-जोर ले चिल्लावत हो, ऐसे जोर से, "मोर नाक म दम आ गे हे, बने होही ते पसारा ला साफ कर दे, मैं एकर से तंग आ गे हों, का करों तुमन ला, हैं?" दरवाजा के घंटी बजथे, दरवाजा के छेद ले आप देखथो, तो मैं होथों। अब मैं पूछत हों, आप कतेक जल्दी आत्मनियंत्रण कर सकहू खुद ऊपर? का हर इंसान जानथे कि वो सब नियंत्रित कर लेही, आराम ले नियंत्रित कर लेही, सब चीज ला नियंत्रित कर लेही 30 सेकंड में? आप दरवाजा खोलो, जॉयस। प्रभु की महिमा होए। वाह, ये तो चमत्कार है। धन्यवाद यीशु। बच्चा मन आके देखो कौन आए है, तोला विश्वास नहीं होही कि आए है। कतेक मोर बात समझथे? समस्या है कि हमन ऐसे लोग मन करा बने व्यवहार कर सकथन जेला प्रभावित करे ल चाहत हन। हमन ला समझना है, परमेश्वर हर चीज देखथे। घर जाके दरवाजा बंद कर देथे, एकर ई मतलब न उहाँ नो है। यदि कोनो ला प्रभावित करे बर जिये ल पड़े, त उ परमेश्वर होए ल चाही। मैं नहीं सोचतों कोनो सचमुच अपन जीवन में जयवंत होथे, जब तक उ सबो देखे वाले नजर बर जिये ल नहीं सीखथे। ओकर करा जे सब देखथे अउ ओकर महिमा अउ सम्मान बर जिये ल सीखथे, खाली लोग मन ला नहीं। परमेश्वर के मया बर अपन ऊपर नियंत्रण करे ल सीखो। यीशु कहिस, "यदि मोर से मया करो, तो मोर आज्ञा मानहू।" मैं सोचथों, हमन परमेश्वर ला अलग मात्रा में मया करथन। शुरू करथन ओला शायद थोड़किन मया करके, ओकर बाद जैसे-जैसे परमेश्वर संग अपन चाल में बढ़थे, ओला दिन प्रतिदिन अउ ज्यादा मया करथन। अउ अवस्था आथे, जिहाँ परमेश्वर ला अतका मया करथन कि आप ला पता नहीं होथे कइसने बताएं। कोनो ला मया करथो, वो करे ल चाहथो, जो आपसे करवाए ल। चाहे आप विशेष रूप ले करे ल नहीं चाहो, आप ओला अतका खुश करे ल चाहथो, आप वो करथो, काबर कि आप ला ओकर से मया हे। 2 कुरिन्थिया 5:14-15 बर। अउ सुरता रखव, आत्मनियंत्रण आपके मितान हे, वो आपके दुश्मन नो हे। जब भी आप वो शब्द सुनव, "ओ आत्मविश्वास, हे प्रभु," ऐसे झन कहो। मैं कह सकथों भाई, आज बड़ झन वो विषय के कारण नहीं आई, जेकर ऊपर मैं सिखावत हों, एकर पूरे संभावना है, काबर कि वो कोनो इंसान हो सकथे जे कहे होही, "देखो, मोर जीवन में समस्या, मोला प्रोत्साहन चाहिए भाई।" ऐसे संदेश कोमल संदेश नहीं होथे, ये कठोर है। वर्तमान म हर प्रकार के ताड़ना आनंद के नहीं, फेर शोक के बाद दिखाई पड़थे। तभी जे ओला सहत-सहत पक्का हो गे हे, पाछू ओला चैन संग धर्म के प्रतिफल मिलथे। का आप अपन बाकी के सबो जीवन उही रहे ल चाहत हो, जिहाँ आप हव, या आपसे 1-2 बरस बाद आप शांति, आनंद, आशा अउ शक्ति वाले अलग इंसान होए ल चाहत हो? खाली मूर्ख सोच सकथे कि वो हमेशा उही काम करके अलग नतीजा पा सकथे। यदि आप अपन जीवन में बदलाव चाहत हो, तो आप ला अपन कुछ काम मन में बदलाव लाए ल होही, अपन सोचे के तरीका में, गोठियाए के तरीका में, अपन काम ला बदले ल होही, अपन आदत बदले ल होही। परमेश्वर एमे मदद करही हमन ला। शरीर के काम में पड़ के ई नहीं कहिना कि मैं खुद ऊपर नियंत्रण करूं, परमेश्वर भला करे, मैं जरूर करूं। आप ला नहीं करना है। ओकर अध्ययन करना है, जे बाइबल में एकर बारे में लिखे है, और कहिना, "परमेश्वर, मैं आपके महिमा और सम्मान बरे करे ल चाहत हूँ। मोला ए पक्ष में समस्या है, मोला आपकी मदद चाही।" आप जे भी पक्ष में कमजोर हो, कोनो पक्ष जे आप बर परीक्षा होय, सब ले बने काम जे आप कर सकत हो, उ है पहली ले ओकर बारे में प्रार्थना। यीशु ह चेला मन से कहिस, "प्रार्थना करो कि ते लालच में ना पड़ो।" ई कहि के आपके कोनो लाभ नहीं होही, "काश मोला परीक्षा नहीं देल पड़तिस।" मैं वादा कर सकथों कि आप ला परीक्षा देल होही अपन सबो जीवन, अउ मोला घलोक। हमन ला अलग-अलग परीक्षा के सामना करना है, फेर हमन पहिली ले प्रार्थना कर सकथन। तेकर सेती परमेश्वर संग रोज सुबह समय बिताओ। आप कहो, "मोर से सुबह जागे नहीं जाथे," तो ओकर आदत डाल डालो। कारण ये है, यदि आप अपन दिन के सही शुरुआत नहीं करो, तो बाकी के दिन घलोक बड़ घटिया बीतही भाई। मैं आपके जीवन जिए के सिद्धांत में गड़बड़ी नहीं पैदा करे ल चाहत हूँ। फिर यदि आप सुबह के मुकाबला शाम के बने होथे तो ठीक है, आप परमेश्वर संग अपन ज्यादातर समय रात में अध्ययन करके बिता सकते हो। फिर सुबह परमेश्वर ला खाली 5 मिनट देके ओकर प्रति सम्मान प्रकट करो, ये कह के कि परमेश्वर, मोला आपके जरूरत है, मैं नहीं समझता हूँ, मैं आज आपके बिना कुछ कर सकता हूँ, आप मोर मदद करो। मोर पोती 10 बरस के है, ओकर व्यक्तित्व अपन दादी ले बड़ मिलथे। फिर पवित्र आत्मा ला मोर ऊपर काम करे बर 68 बरस मिले हे, अउ उ 10 बरस के हे, सो ओला अभी बड़ तरक्की करना है। ओकर दाई ओला कहिथे, "ते कुछ हद तक अपन दादी जैसे ह," अउ ओहा अपन ऊपर नियंत्रण करे ल सीखे हे। हाल ही में ओहा अपन दाई ला कहे के मोर सम्मान करिस, "आप ला लगथे दादी ह महीना में एक दू घाव आके मोला सिखाही?" मोर दिल बाग बाग हो गिस भाई। मैं ओकर संग बैठे हूँ अउ वो पहली बात जे मैं ह ओला कहूँ, वो रिहिस कि मैं चाहत हूँ कि ते आदत डाल लेवव अपन सुबह के पहली 5 मिनट यीशु संग बिताए के। ओला बताओ कि तोला ओकर मदद चाही आज गुस्सा ला नियंत्रित करे बर, अपन मुंह ऊपर नियंत्रण करे बर। ते उ बने ल चाहत हे, जे उ तोर से चाहत हे, परमेश्वर मदद करो। आप ला परमेश्वर ले मदद नहीं मिली यदि आप नहीं मांगहू। हिचकिचाओ झन, तोर करा नो हे, काबर कि तेहा मांगे नहीं हव। आमीन। मान लेव कि मिठाई आपके कमजोरी हे अउ आप जीवन भर कहत आए हो कि मैं मिठाई ले दूर नहीं रह सकता हूँ। सच में आखिर वो मोर कमजोरी, वो मोर बंधन हे, चॉकलेट मोर बंधन हे, मोर बर जरूरी हे। मैं कहे तो हमन बड़ बरस तक गलत बात बोलत रहिथन, लगथे जैसे मुंह ऊपर नियंत्रण करे ल सबले कठिन हे, ओकर ऊपर जे भीतर जाथे, उही बाहर निकलथे। मतलब अतका छोटे अंग अतका समस्या, बहुत समस्या पैदा करथे। सो आप ला ये कह के शुरू करना हे, मोर म आत्मनियंत्रण के फल हे, मैं अपन ऊपर नियंत्रण कर सकथंव, मैं एक ठन संयम वाले इंसान हूँ। यदि मैं बिस्कुट खाए ल चाहूँ तो मैं खाहूँ, फिर जब मैं रुके ल चाहूँ तो मैं रुक सकथंव। मैं वो पैसा नहीं खर्चथंव जे मोर करा नहीं होथे। मैं एक ठन अनुशासित इंसान हूँ। मैं अपन घर ला साफ रखथंव, अपन गाड़ी के देखभाल करथंव, अपन शरीर के देखभाल करथंव। शुरू में ई सब सच ना होए, शैतान शायद कहे कि ते लबारी कहथस। आप कहू, मैं नइ होए बात ला अइसे कहिथों मानो ऊ होए। ओकर बाद ओकर बाद प्रार्थना करो, परमेश्वर मदद करो, मदद करो परमेश्वर मदद। मोर विचार ले जब प्रार्थना करथो, कहिथो, परमेश्वर आपके जीवन में काम करथे। अइसे प्रार्थना करके कुछ लाभ नहीं है। हे परमेश्वर, आत्मनियंत्रण में मदद करो, ओकर बर सोच करके तीन लोग मन ला बता के आप में आत्मनियंत्रण नो है। कतेक झन सोचे हे कि वो बड़े अनुशासित या आत्मनियंत्रण के इंसान नो है। चलो देखथो का वो सही आपके अपन बारे में सामान्य रुख है। आप देखो, आप यहाँ शुरू में गलत हो। सो यदि कुछ अउ नहीं तो आज एला सुधार लो। मैं नहीं चाहत आप आइंदा ऐसे सोचो, आप आइंदा ऐसे बात करो। यदि आप ऊ पाय ल चाहत हो जो परमेश्वर आप ला देल चाहत हे, तो आप ला परमेश्वर संग सहमत होना है। शैतान संग सहमत होल बंद करो, जीवन में ओकर योजना नहीं चाहत हो। कहा, मोर मा आत्मनियंत्रण हे, मैं आत्मनियंत्रण द्वारा चलथों भाई। परमेश्वर ओमे मोर मदद करथे, मोर मदद। आपसे वादा है कि यदि आप एक दिन में कतेक घाव ए कहल शुरू करहू, त आप बदलाव देखेल शुरू करहू। ओकर संग प्रार्थना ला शामिल करो। परमेश्वर ले अपन बर मदद मांगल शुरू करो। देखो, कहू आप एकर पर ध्यान त नहीं लगाथो कि मोर मा आत्मविश्वास नो है, त आप में बिल्कुल आत्मनियंत्रण या आत्मविश्वास नहीं रही। फिर यदि आप विश्वास करहू जो वचन में लिखे है, तो आप ओला जीवन में फलदार होत देख सकहू। आमीन। ये बने बात है, मोर अपन ऊपर नियंत्रण है। परमेश्वर आप ला आत्मनियंत्रण देथे। अब ध्यान देव, 2 कुरिन्थिया 5:14-15 डहार चलो। काबर कि मसीह के मया हमन ला विवश कर देथे। ई मोला बहुत मयारू है, बहुत मयारू। तेकर सेती कि हमन इही समझथन कि जब एक झन सबो झन बर मरिस, त सबो झन मर गिस। अउ ऊ ई सबो झन बर मरिस कि जे जीवित है, ऊ आगू ला अपन बर झन जिये, फेर ओकर बर जे ओकर बर मरिस, अउ फेर जी उठिस। यीशु तेकर सेती मरिस, ताकि हमन आइंदा स्वार्थी बन के अपन बारे म सोचत होए झन जियन। ऊ मरिस, ताकि हमन ऊ चीज मन बर मरेन, जे हमर बर बने नो है। खाली ई नहीं कहे के नहीं, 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 नहीं। मोर म आत्मनियंत्रण है। शैतान कहिथे, "ते सुबह जल्दी नहीं उठ सकथो, ई तोर बस के बात नो है।" आप कहो, "बने त छिप के मोला देखो।" काली मैं सुबह जल्दी उठ के परमेश्वर संग थोड़के समय बिताहूं। मसीह के मया हमन ला नियंत्रित करत हे। हमन परमेश्वर ले जतका मया करथन, ओतेक हमन ला नियंत्रित करे के इच्छुक होथे। चलो, कुछ पहलू के बात करथन। पैसा, आप अपन पैसा कैसे संभालथो? पैसा के मामले में आप में आत्मनियंत्रण नो है, संतुष्टि ला टाले के योग्यता नो है। आप कुछ देखथो, जे आप चाहत हो, आप उही बखत ऊ चाहत हो, चाहे आप करा पैसा हो या ना होए। सो आप अपन क्रेडिट कार्ड लेथो, ओकर द्वारा खरीदथो, अउ ओकर सीमा खत्म हो जाथे, दूसरा लेथो, ओकर सीमा खत्म हो, तीसरा लेथो, ओकर बाद एक अउ लेथो, सबके कर्जा चुकाए के जे आप करा है, आप ऊपर दबाव होथे, परमेश्वर संग आपके चाल खत्म हो जाथे। कमर कसो, कर्ज ले मुक्ति पाओ। सबले दिलचस्प बात है, कुछ बात ऊपर लोग मन के प्रतिक्रिया देखना, लोग मन के प्रतिक्रिया। का आप सुने? यदि मैं ह कहे हो, ते परमेश्वर ले प्रार्थना करके कहो, आप ला चमत्कार द्वारा कर्जे से मुक्त कराए, ताकि आप नवा शुरुआत कर सको। पर जब मैं कहूँ, कमर कस लेव, कर्जा ले मुक्ति पाओ, अइसे हे मानो, ई बात हमन ला धक्का पहुंचाथे। हमन कहिथन, "काबर आप चाहत हो हम अपन गड़बड़ी सुधारो?" मोला यूहन्ना 5 के ओ अपाहिज इंसान ऊपर आश्चर्य हे, जे 38 बरस तक नदी के किनारे रहिस। जब यीशु ओकर समस्या संग निपटे बर आइस, ओह पहिली पूछिस, "तोर कतका समय ले अइसे पड़े हे?" ओह कहिस, "38।" ओह पूछिस, "ते सचमुच चाहत हस? चंगा होए ल चाहत हस?" ओकर संग थोड़किन अऊ निपटे के बाद ओकर अऊ बहाना सुन के यीशु ह कहिस, "उठव अऊ अपन सामान उठाव अऊ ओला संग ले चलव।" इहाँ संदेश ई हे कि थोड़किन दृढ़ बनव, थोड़किन उत्साहित बनव, त्याग देव अपन कमजोरी, अपन आलसीपन, निष्क्रियता, निष्क्रिय रुख ला अऊ परमेश्वर के मदद ले अपन द्वारा फैलाए गंदगी साफ करव। परमेश्वर चमत्कारी परमेश्वर हे, फेर हमन बड़ चमत्कार चाहत हन। परमेश्वर, मोला चमत्कार चाही, चमत्कार, मोला चमत्कार। ओ, आप ला शायद कुछ काम घलो करे ल चाही भाई। आमीन। आप एक बरस बाद ओकर से ज्यादा उत्साहित हो, जतका आज हो। आप अपन देखभाल कइसने करथव? रात के 7 या 8 घंटा सुतथव? वजन के आधा जतका पानी पीथव? कुछ सोचो तो, नहीं, नहीं, नहीं। ओ, मोला पानी बने नहीं लगथे। मोर ददा कहत रहिस, "मोला पानी बने नहीं लगथे," ओला किडनी के प्रॉब्लम हो गिस। वो कहत रहिस ओकर से, "मोर दम घुटथे, मैं पानी नहीं पी सकथों।" आपके खाए ऊपर नियंत्रण है? आप कसरत करथव भाई? यदि आप कुछ अउ नहीं कर सकथव, तो गाड़ी पार्किंग में एकदम पाछू रोकव अउ उहाँ ले चल के दुकान तक जाओ। दुकान के दरवाजा ऊपर गाड़ी रोके के बजाय, ताकि आप ला चलना ना पड़े। का आप ओकर बने देखभाल करथव, जे परमेश्वर ह आप ला दे हवय? का आपके गाड़ी गंदा हे अउ कचरा ले भरे हे? घर के देखभाल करथव, अपन फ्लैट के देखभाल करथव? कइसने दिखथव जब बाहर जाथव? ई जाने बर आईना देखथव कि आप कइसने दिखथव? मैं परमेश्वर के प्रतिनिधित्व करे वाले हूँ, या आप लापरवाही ले कोनो कपड़ा उठा लेथव, जेकर ऊपर बड़ सलवट पड़े होथे? मोला अइसे लोग मन ले बड़ चिढ़ हे, वो मोला आलसी लगथे। यदि कुछ अउ नहीं, तो दोबारा इस्त्री करके पहिरव भाई, कम से कम अतका तो कर सकथव भाई। ये सब परमेश्वर के मया बर करव। देखो, हमन भुइयां ऊपर ओकर प्रतिनिधि हवन, हमन प्रतिनिधि हवन, हमन प्रतिनिधि हवन सबले उच्च बने राजा के राजा, प्रभु के प्रभु। बाइबल कहिथे, हमन ओकर व्यक्तिगत प्रतिनिधि हवन। खबरदार, यदि आप कोनो ला ई कहिके कि आप मसीही हव, एक ठन ढीला जीवन जीवव। परमेश्वर के मया बर उ करव, तेकर सेती कहो, आप ओकर बने प्रतिनिधित्व करे ल चाहत, ओकर बर करव भाई। एक ठन बने जीवन जीना मेहनत के काम हे। फेर ए कभो आप ला उकताय ल नइ देही, सोफा म पड़े रहिके बोरियत के रोना झन रोवव। आप सबो जानथो, मैं का करथों, ठीक है। आप जानथो ना, मैं का करत हूँ? ठीक है, मोला ओला समझाए के जरूरत नहीं है। सबो झन टीवी के दर्शक घलोक समझ गे हे। कुछ तो अचानक ऐसे करत होए प्रोग्राम देखे लगिस। बने तो प्रोग्राम देखे ल बंद करके फेर कहो, "मोला संदेश मिल गे, मैं सुबह उठहूँ अउ घर के सफाई करहूँ, कोनो चीज के देखभाल करहूँ, मैं कुछ बने इकरार करहूँ, मैं प्रार्थना करहूँ, मैं अपन घर ले बाहर निकल के कोनो और बर आशीष बनहूँ।" यदि आपके जीवन में मसीह है, तब आप में आत्मनियंत्रण है, अउ आत्मनियंत्रण ला इस्तेमाल करो। आत्मा के फल द्वारा जिए के कुंजी इही है, जे मसीह में होए के कारण हमर म है। फेर यदि हमन उ पायल चाहत हन, जे परमेश्वर चाहत हे, त हमन ला परमेश्वर ले सहमत होएल चाही। तेकर सेती मैं आप ला प्रोत्साहित करेल चाहूँ कि कभो ई झन कहो, "मोर म आत्मनियंत्रण नो हे या मैं अनुशासित नो हूँ।" आप ला कहना है, जे परमेश्वर आपके बारे में कहिथे। तेकर सेती आप ला रोज कहना है, "मोर म अनुशासन है अउ आत्मनियंत्रण है।" आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।